नच्चना पैंदा ऐ। सामनै होए शाम नच्चना पैंदा ऐ। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, नाल लोक लाज परवाह ना रैंह्दी, नाल लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। सामनै होए शाम नच्चना पैंदा ऐ। सामनै होए शाम नच्चना पैंदा ऐ। नच्चना पैंदा, सामनै होए शाम नच्चना ऐ, सामनै होए शाम नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ, जब हो जाइए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्, मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्रह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। कुलदेव भगवान की जय। गुरुदेव भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा। सांचे दरबार की जय। जयकारा मां काली दा। सांचे दरबार की जय। जयकारा मां लक्ष्मी दा। सांचे दरबार की जय। जयकारा मां सरस्वती दा। बोल सांचे दरबार की जय। तो सारे शांति कन्नै बेही जाओ। जे शांति कन्नै बौह्गे ओ ते खरा, नेईं ते मैं आरती करी ओड़न लगा, क्योंकि मैं भी थक्के दा। जे तुस सारे चुप करियै मेरियां दो त्रै गल्लां सुनी लैओ, मैं ज्यादा नहीं बोलना, दो चार गल्लां न, बड़ियां शैल गल्लां न। भाई, पैह्ले सुनो, साढ़े बिश्नाह दे महंत बिट्टू जी, एह् मेरे कन्नै बैठे दे। साढ़े बिश्नाह दे महंत बिट्टू जी, असें इ'नेंगी पैह्ले बुलाया हा, पर इं'दा बी कम्म थोह्ड़ा व्यस्त हा, इस करियै अज्ज आए न। जेह्ड़ा सोडे दा प्रसाद ऐ, सारी संगत गी इं'दी तरफा ऐ। एह् बड़े दानी न। जिसलै विष्णु जग होआ, मिगी ते इ'नें देसी घ्योआ दा टीना हवना लेई 20 किलो दा टीना इ'नें उत्थै दान कीता हा। दान करने गी बड़े इं'दा दिल ऐ। तो अज्ज पुच्छा दे हे, "महाराज, केह् केह् दान करचै?" में आखेआ, "अज्ज जग मुक्की ऐ, तुस सारी संगत गी सोडा पलाई ओड़ो।" ते जेह्ड़ा सोडे दा प्रसाद तुस पिया दे ओ, एह् साढ़े महंत बिट्टू जी बिश्नाह दे, बड़ी अच्छी गद्दी ऐ इं'दी, लोकें दी सेवा करदे न। ऐतवार, हर ऐतवार उत्थै गद्दी ऐ इं'दी, संतोष पैलेस दे सामने कुंजवानी रोड उप्पर, ते उत्थै संगतें दी सेवा करदे न। बड़ा अच्छा सुभाऽ इं'दा और बड़े दानी सज्जन न। इं'दे नां दी इक ताड़ी मारो। दूसरा, साढ़े जल्लू पंडित सतराइयें दे, जल्लू पंडित सतराइयें दे, उ'नें 1100 रपेआ दान कीता ऐ। दिक्खो, एह् जग उसलै गै होंदे न जिसलै इ'यै नेह् लोक बी बिच दान करन। जल्लू पंडित साढ़ा सतराइयें दा आखा दा हा, "महाराज, में लंगर करना।" में आखेआ, "लंगर हून मुक्की गे न।" ते 1100 रपेआ उ'नें दान कीता, उं'दे नां ताड़ी मारो। हां, काका पैंच शेखे चक। हां? कक्का पैंच शेखे चक, साढ़ा एह् शेखे चक, 1100 रपेआ उ'नें दान कीता ऐ। राज सिंह, एह् केह् ऐ? दान कीता ऐ। हून सुनो गल्ल मेरी। पिछले साल इक बच्ची ही गुलाबगढ़ बस्ती दी, उन्न सुक्खन कीती ही कि महाराज, मेरी नौकरी लग्गग ते मैं इत्थै पक्खा चढ़ांग, होर जेह्ड़ी सेवा होग। ते ओह् बच्ची साढ़ी पुलिस च नौकरी करदी ऐ। कल वर्दी पाइयै बी I दी ही। आई दी ऐ ओह् जां नेईं? कुत्थै खड़ी हो पुत्तर? आ, समान लैन गेई ऐ। ते ओह् बच्ची साढ़ी इत्थै माता रानी अग्गें सुक्खन कीती ही कि माता रानी, जे मेरी नौकरी लग्गी गेई ते मैं तेरे जो जुड़ग ओह् चढ़ांग। ते हून ओह् पुलिस बिच इस मौके नमें शैह्र थाने च ओह्दी ड्यूटी ऐ। उन्नै इक पक्खा, इक टब, टब जेह्ड़ा बड्डा टब सेवा दे बिच दान कीता आश्रम दे बिच, उं'दे नां दी ताड़ी मारो। आवा दी कुड़ी दा, आवा दी। उस दे बाद च सुनो, एह् कुड़ी आवा दी अग्गें बच्ची, ते नां नेहा, नेहा देवी, गुलाबगढ़ बस्ती दी। पैह्ले बेचारी इत्थै सेवा करदी, चलो भगवान ने ओह्दी रोजी लाई ओड़ी ऐ। एह् टब ते पक्खा उ'नें दान कीता। पक्खा अस इस कमरे दे, संतें आह्ले कमरे च लोआई ओड़गे कि जित्थै साधु ब्राह्मण। दे बिच मी दस्सना। जय माता दी। तो होर एह् ऐ, दिक्खो भाई, हर साल दी तरह अज्ज एह् साढ़ा नव चंडी जग और संत सम्मेलन, माता रानी दी कृपा कन्नै, जग्गे भगवान दी कृपा कन्नै, हनुमान जी दी कृपा कन्नै तो साढ़े साहब शेर सिंह जी सतराइयें दे सना दे न कि 76 सब इंस्पैक्टर, 24 इंस्पैक्टर, सब इंस्पैक्टर, क्योंकि एह् ज्यादा इत्थै रौंह्दे न, बच्चें गी ट्रेनिंग दिंदे न, इ'नेंगी मता पता। आखा दा कि ओह् सारे बच्चे इत्थै मत्था टेकदे न। 24 सब इंस्पैक्टर जेह्ड़े इत्थै मत्था टेकियै इस बारी भर्थी होए न पुलिस दे विच। तो साहब साढ़े आपूं दस्सङन तुसें गी कि एह् जगह सिद्ध होई चुकी दी ऐ। 18 साल होई गे इत्थै जग होंदे, 18 साल। साहब हुंदी सुनो तुस, साहब शेर सिंह। मैं एक्स आर्मी कैप्टन शेर सिंह सतराइयां दा रैह्ने आह्ला। मैनू 13 साल हो गए इस ग्राउंड च आंदे। ते शास्त्री और शाहिद मेरे तों पैह्लां आंदे न। शास्त्री साढ़े अले आह्ले जेह्ड़े ने, इं'दे बड़ी शक्ति ऐ, और इस मंदिर दी बड़ी शक्ति ऐ। मैं गल्ल बोलना, आत्मा ही परमात्मा। जेह्ड़ा बंदा इस मंदिर कन्नै मत्था टेक के जंदा, सामने शिव जी दा मंदिर ऐ, इद्धर हनुमान दा मंदिर ऐ। मैं प्रशंसा नहीं करां, मैं इं'दी प्रशंसा करां। जदूं दे इत्थै प्रवचन सनांदे न ते साढ़े ग्राउंड शक्ति पैदा होंदी ऐ। इस साल साढ़े एसएससी च कुड़ियां मुड़े कम से कम 45, उसके बाद अग्निवीर 76 लड़के जेह्ड़े भर्ती होए न, और 24 सब इंस्पैक्टर दो स्टार ला गए। इसी ग्राउंड च एह् सारी देन करी ऐ साढ़े आए दे अंत होंदी ऐ। सब तों पैह्लें मैं 2011 दा आना, ते थुआढ़े संत होर मेरे तों पैह्ले आंदे हे। ते इस शक्ति कन्नै कम से कम इत्थूं 7500 तों ज्यादा बच्चा जेह्ड़ा नौकर होया ऐ। ते सारें गी में दस्सना चाह्न्ना, इक बारी सारे संत, ते सारी देन मिली ऐ सारे संत आह्ले, ठीक ऐ? असें ते करने आं। अगर एह् कर्म इत्थै जेह्ड़े प्रवचन राम दे, कृष्ण दे, जां कोई होर बी माता रानी दे जेह्ड़े सनोचदे न, एह् सारे इक इक इत्थै भरे जंदे न। एह् अज्ज नेहा लड़की ऐ, एह् अज्ज पुलिस थाने च एह्दी ड्यूटी ऐ। जिंदी एह् गल्ल करा दे न, बड़े गरीब घर दी ऐ ते तुस दिक्खना चांह्दे ओ कि अज्ज एह् कथा समाप्त होने आह्ली ऐ, लेकिन कल इत्थै कोई निं लब्भना। लेकिन असें फिर बी इत्थै लब्भने आं। संत होरें एह् बोला, 8 दिन साढ़ा इत्थै मेला लग्गा रेहा, सानूं बड़ा मजा आया। एह् मेले लगदे रैह्न ताकि भगवान सानूं कुछ ना कुछ दिंदा र'वै। साढ़े बच्चेआं नूं सब तों बड़ी धन दौलत केह् होंदी ऐ? कोई मेरे सवाल दा जवाब दिंदा ऐ? सब तों बड़ी धन दौलत केह् होंदी ऐ? हां कुड़िये, बोल। दिक्खो, अज्ज पढ़े लिखे बच्चे ओ, तुसें एह् निं पता सब तों बड़ी धन दौलत केह् ऐ? बच्चे। अगर असें बच्चे ठीक लाइन पर लागे, तो असें हीरो आं। अगर असें बच्चे ठीक लाइन पर नेईं लग्गे, तां असें जीरो आं। बच्चे दा दुख, बच्चे दा जेह्ड़ा दुख ऐ, ओह् साढ़े कोल सैह्न निं होंदा। और बच्चे दी उम्र ऐ 16 तों 25 साल। अगर एह्दे च बच्चा सिद्धी लाइन पकड़ गेआ, ओह् में पता मेरे बच्चे कनेह् निकलने, ओह् में कह सकदा, लेकिन ओह् बच्चा हीरो ऐ। अज्ज दे टाइम च अगर कुछ इद्धर एह् जेह्ड़ा सत्संग होआ दा ऐ, बिना पैसे दे सत्संग निं होंदा, बिना पैसे तो लंगर निं चलदा। अगर सारे थोह्ड़ा थोह्ड़ा दान करन, इ'यै जेह् बच्चे होन, जि'यां साढ़ी नेहा ने दान कीता, इ'यां होर बी बच्चेआं नूं में आवाज देना चाह्न्ना, जेह्ड़े जेह्ड़े पच्छी होए न इत्थूं ग्राउंड चों, साढ़े बाबा संत आह्ले दी बजह कन्नै ओह् सारे इत्थै दान करन, ताकि अग्गूं ज्यादा तो ज्यादा होर बी बड्डा मेला लग्गै, ज्यादा ज्यादा बड्डे बड्डे जग होन। अजकल भगवान दूर निं ऐ। पैह्ले जो सतयुग च गै बड़ा प्रश्न करना पैंदा हा, अज्ज भगवान आह्ले शेर सिंह होर सतराइयें दे केह् दस्सा दे न कि इस जगह च किन्नी शक्ति ऐ कि इन्ने बच्चे इत्थै मत्था टेकियै, क्योंकि ट्रेनिंग करवांदे न, फिर इत्थै मत्था टकांदे न ते नौकर होंदे न। तो मैं चाहना कि माता रानी जिंदा जग चला दा ऐ, ओह् माता रानी साढ़े नौजवान बच्चे, नौजवान बच्चियां सारें गी नौकरी देवे, रोजगार देवे और परमात्मा दे नां कन्नै तुस जुड़ो ते भाई सुखी बंदा होंदा। मैं कल भी तुसें गी सना दा हा कि राम नाम दी हट्टी ऐ एह्। इस राम नाम दी हट्टी विच राम नाम दा गै सौदा मिलना ऐ, सच्चा सौदा मिलना ऐ, जेह्ड़ा गुरु नानक गी मिलेआ। तो साढ़े गारू भगत पूर्व एमएलए साहब सना रहे हे कि किरपा, उस पूजा दा कमाल, मंत्रें दा कमाल, ओह् जगदम्बा मां प्हाड़े आह्ली दा कमाल, जिंदे चरणें च अस बैठे। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि साढ़े बड़े उच्चे भाग न, इस बार्डर दे उप्पर इक कुंभ लग्गा दा ऐ। इ'यै कुंभ वास्ते लोक हरिद्वार जंदे, प्रयाग जंदे, काशी जंदे, लेकिन आखदे तीर्थ नहीं बड्डा, संत बड्डा ऐ। संत जित्थे बेही जाए, ओह् जगह गी तीर्थ बनाई ओड़दे। उत्थे गै जग होन लगी पौंदे, भंडारे होन लगी पौंदे, सत्संग होन लगी पौंदे। दिक्खो, एह् आरएसपुरा हर साल जग होंदा, 18 साल होई गे जग होंदे, 18 साल गै अरनिये होई गे जग होंदे। हून साढ़े अखनूर दे लोक आखा दे, "महाराज, इ'यै लेहा जग इद्धर बी करो, दरेआ दे कंढे।" साढ़े कठुए दे लोक आखा दे, "महाराज, इ'यै लेहा जग इद्धर बी करो।" तो भाई, दिक्खो तुस, इक मिंट, इद्धर रौला कैह्दे पाया? ओह् रौला निं पाओ यार। अच्छा, सुनो, एह् दिक्खो संगतें दा प्यार। प्यार केह् चीज होंदा ऐ कि कोई एडवरटाइजमेंट नेईं, कोई इश्तहार नेईं, कोई सूचना नेईं, नेईं ते प्रोग्राम होंदे न बड्डे बड्डे, एडवरटाइजमेंट, इश्तहार, सूचना होंदियां न। मी इक्को चीज पढ़ी ही रामायण दे बिच, सब तो पैह्ले हनुमान जी ने राम कथा सनाई ही माता जानकी सीता गी। बड़ी शैल गल्ल ऐ। सोटे उप्परा निं लड़ी पवो तुस। मिगी सोटे दी गल्ल याद आई। इक बारी अंबरसर मैं बस लेइयै गेआ, उत्थै सोडा 5 रपेऽ दा मिला दा हा बोतल। उत्थै टैक्स निं ऐ, अद्धे रेट उप्पर मिलदा। ते जिसलै बस्सा च संगतां तुआरियां, मी इद्धरा दियां गै संगतां हां, मैं आखेआ, "चलो, उत्थै सरोवर च स्नान करो ते फिर मत्था टेकियै लंगर खाओ।" मी उतरी अग्गें अग्गें चली पेआ, पिच्छे 5-5 रपेऽ दा सोडा हा मिला दा। सारी संगत न्हाती आनी ते सोडे आह्ले पासै चली गेई। महाराज, सोडा पी पी आफरी गे। मैं आखेआ, "गे कुत्थै?" अग्गें लैनां लग्गी दियां। मैं आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगे, "महाराज, सोडा पियो, 5 रपेऽ दा सोडा मिला।" मैं आखेआ, "तुसें शुगर भुल्ली गेई?" तो इस करियै अच्छा, मैं गल्ल करा दा हा, हनुमान जी पैह्ले वक्ता न राम कथा दे। हनुमान जी ने सब तो पैह्ले राम कथा माता सीता गी सनाई ते वृक्ष उप्पर छप्पियै सनाई, अपना आप प्रगट नहीं कीता। ते जिसलै माता सीता ने कथा सुनी, माता सीता आखन लगी, "इन्नी सुंदर राम कथा सनाने आह्ला कौन ऐ? जेह्ड़ा इन्नी सुंदर कथा सना दा ऐ, ओह् आपूं किन्ना सुंदर होग।" सुनो, ते हनुमान केह् बोलेआ? हनुमान बोलेआ, "माता, राम कथा गै सुंदर ऐ, सनाने आह्ला जेह्ड़ा ओह् बांदर ऐ। राम कथा गै सुंदर ऐ, सनाने आह्ला बांदर ऐ।" ते माता सीता आखदी, "सामने आ, प्रगट हो, कु'न कथा सना दा ऐ?" आखन लगा, "सामने नहीं औना, जे मैं सामने आया ते लोकें दा प्यार राम कथा कन्नै होना चाहिदा ऐ। राम कथा कन्नै प्यार होग ते पार होगे।" हैं? हनुमान कोलू शिक्षा लेई कि अपनी मशहूरी नहीं करो, मशहूरी राम कथा दी करो, मशहूरी परमात्मा दी करो, जेह्दे नां कन्नै बेड़ा पार होना। अस केह् करने आं? अस अपने पुल बन्नन लगी पौने आं, अपनियां मशहूरियां करन लगी पौने आं। भाई, थुआड़े बिच गुण होग ना, ते सज्जनो, दुनिया ने आपूं गै बोलना ऐ। जे थुआड़े पल्ले कुछ होग ते दुनिया ने आपूं गै बोलना ऐ। मिगी बड़े बारी साढ़ी कमेटी आखदी ऐ, "महाराज जी, जग आवा दा, स्टार लाचै, एडवरटाइजमेंट करचै।" मैं कोई नहीं करनी। जिसी प्यार ऐ, उन्नै आपूं आई जाना। जिसी प्यार ऐ ना, ते प्यार सामने लब्भा दा। एह् थुआड़ी संगतें दा रूप, एह् सारियां प्रेम दियां बज्झी दियां आवा दियां न। 10-10 रपेऽ, 20-20 रपेऽ थुआड़े लग्गे, एह् सब कुछ बनेआ। संगत दे 10-10 रपेऽ कन्नै सब कुछ बनेआ। संगत दे 10-10 रपेऽ कन्नै भंडारे होआ दे। संगत दे 10-10 रपेऽ कन्नै गै सारा जग होंदा। 18 साल होई गे इत्थै जग होंदे। एह् सिर्फ संगत दे पैसे कन्नै। जेह्ड़े तुस 5 रपेऽ, 10 रपेऽ दान करदे ओ, उस दान कन्नै सब कुछ होआ दा, जो कुछ होआ दा। तो मेरा ते इक असूल ऐ, सब जानदे न, 18 साल होई गेआ, मैं खाली हत्थ औना ते खाली हत्थ गै कल मैं घरै गी चली जाना। कोई बंदा आखी नहीं सकदा कि 9 दिन जोगिंदर शास्त्री इत्थै रेहा, 1 रपेआ भी लेइयै गेआ होवे। कैली? मैं चाहना मेरे इलाके दे लोक, बार्डर दे लोक राम राम जपन, तंदरुस्त रौह्न, इंदी कमाई च बरकत होवे, इं'दे पैसे चंगी जगह लग्गन, इं'दे बच्चें दी सद्बुद्धि होवे और एह् सारे इं'दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न। तो एह् भाई थुआढ़ा मान ऐ कि जि'यां साढ़े साहब शेर सिंह आखा दे कि सारे अले आह्ले बाबे दा कमाल ऐ। मैं मकेरियें सतवाह् करा दा हा ते उत्थै साढ़े एमएलए साहब ने, ओह् आए जंगी महाजन, साढ़े बीजेपी दे जंगी महाजन उत्थै एमएलए न। पैह्ले बब्बी ही। ते जि'यां तुस इत्थै प्यार करदे ओ, इ'यां पंजाब च बी लोक बड़ा प्यार करदे। ते साढ़े जंगी महाजन आखन लगे, "बाबा जी, जिसले तुस पंजाब च औंदे ओ ना, ते पंजाब हरा भरा होई जंदा ऐ। ते जिसले तुस कथा करदे ओ, ते फिर लोक कम्म काज छोड़ियै ना, ते सारे ट्रालियां भरियै ते कथा च आई जंदे न। थुआड़ी बाणी बिच कोई कमाल ऐ।" मैं आखेआ, "नेईं।" मीरा गी कुसै ने पुच्छेआ कि कि'यां भगवान मिलदा? उन्नै आखेआ, "सिद्धा गाओ, पुट्ठा गाओ, प्रेम कन्नै गाओ, प्रेम कन्नै गाओ, क्योंकि प्रेम च भगवान ऐ।" तो प्रेम ऐ संगतें दा। भाई, मैं ते सिर्फ बौह्ना, बाकी करदे सब कुछ तुस ओ। सारे बार्डर दे लोकें दा बड़ा बड़ा धन्यवाद। मैं सच आखा दा, इन्नी मेहनत करदे ओ तुस। कोई लंगर करा दा, कोई दालां लिया दा, कोई दुद्ध लिया दा, कोई देहीं लिया दा। एह् मिगी ओह् गल्ल चेता आई गेई, जिसलै राम चित्रकूट आए ना, राम भगवान, ते जिन्ने बेचारे भील लोक हे ना, साढ़े आंगर लेखा बार्डर दे लोकें आंगर लेखा गरीब लोक हे, भील जांगली लोक। कुसै ने केले लेइयै आई जाना भगवान अग्गें, कुसै ने सेब लेइयै आई जाना, कुसै ने दुद्ध लेइयै, कुसै ने देहीं लेइयै। ते भगवान गी आखना, "भगवान, साढ़े कोल इ'यै कुछ ऐ।" भगवान बड़े खुश होंदे। भगवान आखदे, "इ'यै लेह् लोक मिगी शैल लगदे, इ'यै लेह् लोक मिगी अच्छे लगदे।" हैं? ते जि'यां भगवान वृंदावन आए, ते वृंदावन जंगल हे, ते उत्थूं दे लोकें कुतै मक्खन लेई आना, कुतै दुद्ध लेई आना, कुतै देहीं लेई आना, भगवान ने बड़े चाऽ कन्नै उं'दा भोग लाना। हैं? कैह्ली? इ'यै लेह् लोकें च भगवान खुश रौंह्दे। महाराज जी, बड़ी सुंदर गल्ल कल अंग्रेज सिंह दी मिगी लग्गी। अंग्रेज सिंह आखा दा, अज्ज लोकें गी पैसें दे इन्ने गड़ होई गेदे न कि जि'यां कुसै गी क्याड़ी पर गड़ होऐ ते क्याड़ी इ'यां रौंह्दी नी, ते कुसै गी लत्ता पर होऐ ते लत्त तनोई दी रौंह्दी। हैं? आखा दा, जि'नेंगी गड़ होए दे न माया दे, पैसे दे, ओह् इद्धरे लंघा दे न गड्डियां लेइयै, लेकिन मत्था नेईं टेका दे। उ'नेंगी पता गै निं लग्गा दा, इन्ने माया कन्नै बोले होई गेदे न भई एड्डा बड्डा जगदम्बा जग चला दा ऐ, अम्बा जग चला दा ऐ, अस गड्डी च उतरियै कोई प्रणाम गै करी लैचे। महाराज, कि'यां औन? भगवान ने आखे दा, जेह्दे उप्पर राम नाम दा ठप्पा लग्गे दा ना, राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी मैं 40 मीलें उप्परा दूरा इत्थै सद्दी लैना, 40 मीलें उप्परा। ते जेह्दे उप्पर राम नाम दी कृपा नेईं, ओह् कोलू बी बेचारा नेईं इत्थै पुज्जी सकदा। तो अज्ज लास्ट दिन ऐ, मैं मता समां निं लैना, क्योंकि सानू अज्ज कम्म बड़ा, असें विदाई करनी ऐ संतें दी, ब्राह्मणें दी, साधुएं दी। जेह्ड़ा तुसें जोड़ी जोड़ियै मिगी पैसे दित्ते न, ओह् अज्ज गै सारे मैं बी बंडी ओड़ने, क्योंकि मी थुआढ़ा परोह्त ते मेरे परोह्त जेह्ड़े साउंड आह्ले दूए त्रिये मेरे परोह्त अग्गें न। तो इस करियै अज्ज कम्म बड़ा, 7 दिन तुस 9 दिन कथा सुनदे रहो भगवान दी, उन्नी कथा पर तुसें अमल करना। हुन साढ़े प्रधान बलवान साहब सतराइयें दे, ओह् कोई 2 मिंट लेई धन्यवाद करङन। जेह्ड़े साढ़े इस कमेटी दे प्रधान सतराइयें दे बलवान सिंह, इन्नी उम्र बिच बी पूरी सेवा करदे न, इन्नी उम्र बिच बी झाड़ू मारदे न, इन्नी उम्र बिच बी पूरी सेवा च लग्गे दे होंदे न। मैं बहुत खुश आं इं'दे उप्पर। मेरियां मातां भैनां बड़े भांडें गी लग्गी दियां होंदियां, इन्नियां सलवारां सिज्जी जंदियां बचैरियें दियां। बड़े इ'यै लेह् आले भाले लोक तुस सारे मिली जुलियै करदे ओ भाई, हैं? ते बनी गेआ थुआढ़ा सत्संग घर। इत्थै राम राम जपना, होर असें कक्ख निं करना, राम राम जपियै टुरी जाना। जय श्री राम। साढ़े साहब बलवान इस कमेटी दे प्रधान। जय श्री राम। आदरणीय व्यासपीठ पर विराजमान जोगिंदर शास्त्री जी महाराज, बाकी साढ़े बिच व्यासपीठ पर बैठे दे संत, देवी जी, और भी अन्य संत, और जितने यज्ञशाला दे बिच साढ़े पंडते जेह्ड़ा पूजा पाठ करगे, यज्ञ दा कर्तव्य निभाया, बड़ी अच्छी ढंग कन्नै मतलब पूजा करदे न, मंत्रें दा उच्चार करदे न, ओह् सारें दे कल्याण वास्तै होंदा ऐ। दूसरा, एह् सारी जिन्नी भी संगत बैठी दी ऐ, सब तो पैह्ले मैं इं'दा सारें दा धन्यवाद करना, क्योंकि मतलब संगत नहीं होएगी ते उत्थै रंगत भी नहीं हो सकदी ऐ। अगर संत उच्च कोटि दे बैठे दे न ते उत्थै दो चार आन के बैठनगे ते ओह्दे बिच कुछ मतलब मजा नहीं ऐ। एह्दा तुसें सारे लाभ लेआ ऐ, एह्दा फायदा भी तुसें मिलना ऐ। जिनें जिनें कथा सुनी ऐ, साढ़े गुरु महाराज, तुसें पता ऐ, पैह्ले द्वारका शास्त्री जी महाराज इस इलाके दे बिच उ'नें इस चीज दा ज्यादा प्रचार कीता ऐ, लोकें गी कन्नै जोड़ेआ ऐ, सत्संग सना सना गै लोकें दे जीवन बदले न। उस्सै तरह फिर असेंगी कोई परमात्मा नू गै बस है ते परमात्मा न, लेकिन परमात्मा मतलब रूप बन बन के आंदे न। ओह् संत जेह्ड़े आए दे होंदे न, ओह् कोई एह् मेरे आंगर मामूली बंदे नहीं होंदे ऐ, ओह् परमात्मा न। जेह्ड़ा समझने आह्ला ऐ, जिसी इस गल्ल दी समझ आ गेई दी कि गुरु बगैर कोई गति नहीं हो सकदी, कोई हल नहीं ऐ, कोई ओह्दा मसला हल नहीं हो सकदा, ओह् भव सागर तो पार नहीं जा सकदा जिन्ने चिर कोई बंदा गुरु मंत्र नहीं लैगा। और छड़ा गुरु मंत्र नहीं लैना, ओह्दे उप्पर खरा उतरने आह्ला बंदा जेह्ड़ा, उ'ऐ सफल हो सकदा ऐ। बड़ी दुनिया मंत्र लैंदी ऐ, ऐसी गल्ल नहीं, एह् नहीं मैं कि इ'यां गप्प मारा दा। मंत्र ले लैनगे लेकिन पुट्ठे कम्म करनगे, हेरा फेरी, चोरी, गलत कम्म करनगे, गुरु दे उपदेश उप्पर नहीं चलनगे, उस बंदे दा कुछ भी नहीं बन सकदा, भावें ओह् जिन्ना मर्जी भड़कदा रहे। सब तो पैह्ली गल्ल ऐ कि सत्य दे राह पर चलना। सत्य मैने क्या होंदा? परमात्मा, जेह्ड़ा पैह्ले बी ऐ हा, हून बी ऐ, एह्दा बाद च बी रैह्ना। साढ़े जेह् जीव केईं आने, उन्नै भेजने न, ओह् कर्म करने वास्तै भेजदा ऐ। जिस बेल्लै साढ़े राहें चंगे कर्म हो जाणगे ते जित्थै असें पुज्जना चाहिदा ऐ, उत्थै अस पुज्जांगे। एह् चीज तुसें याद रक्खना। एह् निं ऐ कि इत्थै सिर्फ आना ते हां, शुगल मेला करना अस आए आं। इस चीज दा पूरा पूरा लाभ लै के जाओ। अगर अपने आप च कोई परिवर्तन करना ऐ तां। ते एह् बड़ी मुश्कल, बड़े भागें कन्नै इस तरह दे संत मिलदे न। ते उं'दे आशीर्वाद लैओ, उं'दी आज्ञा च रवो, जेह्ड़ा ओह् उपदेश दिंदे न ओह्दा पालन करो, अपने आप तुसें ज्ञान होंदा जाग। कोई बड्डी गल्ल है नहीं ऐ। ते ओह् जेह्ड़ा एह् 9 दिन ऐ, हर साल चलदा नवचंडी जग माता दा। गुरु महाराज मतलब अपनी कथा कन्नै और संतें गी सददे न, सारें दी कथा कन्नै अस निहाल हो जन्ने आं। ते अस चाह्न्ने आं कि परमात्मा इ'नेंगी तंदरुस्त रक्खै और म्हेशां हर साल इस्सै तरह चलदा र'वै। फिर जेह्ड़ी आश्रम दी वृद्धि दे बारे च बोलेआ, एह् कोई इक बंदे दा कम्म है निं ऐ, सारें दे संजोग कन्नै होंदा। तुसेंगी पता कि पैह्ले एह् जेह्ड़ा दीवार, एह् इस पासै रोड आह्ला पासा ऐ, एह् परां ही। फिर गौरमैंट थोह्ड़ा रोड चौड़ा करै दी ऐ, फिर असें पुट्टेआ इसी, फिर एह् बनाया, फिर इद्धर थोह्ड़ी जगह बधा गै, ते फिर एह् बी नमीं दीवार दित्ती। एह् शैड पैह्ले नेईं ऐ, फिर एह् साइड पर शैड बी बनाया। ते थुआढ़ा सारें दे सैह्योग कन्नै होआ दा। जेह्ड़ियां महाराज ने दस्सेआ ना कि तुस 10-10, 20-20, 50-50 रपेऽ जां 100 रपेआ कोई दिंदा, एह् ओह्दी बदौलत होआ। एह् कोई इक बंदे दा कम्म नेईं ऐ। ते एह्दे वास्तै बी तुसें दा सारें दा बहुत बहुत ज्यादा शुक्रिया। परमात्मा तुसेंगी लंबी आयु देऐ, सतबुद्धि देऐ, थुआढ़े घरें च वृद्धि होऐ, थुआढ़े बच्चें गी अच्छियां नौकरियां मिलन। और बाकी जेह्ड़े हून दस्सेआ कि पुलिस च नौकरी मिली, इक बेटी ने दान कीता, और एह् वाकया सच्च गल्ल ऐ कि एह् जगह जेह्ड़ी ऐ बड़ी शक्ति आह्ली ऐ। शक्ति कि'यां बनदी ऐ कि उत्थै चंगे कर्म होंदे। गुरु महाराज व्यासपीठ पर बैठदे न, कथा, जित्थै परमात्मा दा चिंतन होंदा ऐ, उत्थै बंदा आंगे मत्था बी टेक जा ते ओह्दा कल्याण हो जंदा ऐ। बस, बाकी कोई लम्मी चौड़ी मतलब अस गल्ल नहीं करना चांह्दे, टाइम बी घट्ट ऐ ते फिर ओह् लंगर बी करना ते कन्नै जेह्ड़े बेचारे बैठे दे हे यज्ञशाला च, अज्ज उ'नेंगी बी थोह्ड़ा मतलब पैह्ले लंगर खा के बैठदे हे ते अज्ज असें आखेआ भी ओह् कम्म खराब हो जाना ते ओह् कट्ठा गै इक्कै बारी करांगे तां कि अद्धे टाइम दा व्रत हो गेआ उं'दा। ते बाकी ज्यादा मतलब कोई गल्लां करने दा फायदा नहीं ऐ। अग्गें तुसेंगी महाराज होरें सनाई ओड़ेआ। फिर देवी जी बी बेचारी आंदी ऐ, ओह् बी कथा कन्नै तुसेंगी निहाल करदे न। साढ़े पंडित जी जेह्ड़े न, महाराज त्यार करा दे न, इ'नेंगी बी संत बना दे न। एह् बी बहुत अच्छे भजन और सत्संग जेह्ड़ा करदे न। मतलब सारें दी, एह् निं कि इक आदमी दी गल्ल ऐ, जिन्ने बी बाह्रों बी संत आंदे न, ओह् बी मतलब बहुत ही अच्छा मतलब गाना सनांदे न, संतें दे दर्शन होंदे न। जिन्ने दर्शन करेंगे, जिन्ने दा आशीर्वाद लैंगे, उन्ना साढ़ा कल्याण होना। ते होर कोई मतलब अगर मेरे कोल कोई गलत गल्ल निकल गई होऐ ते माफ करना। इस्सै तरह तुसें सैह्योग दिंदे रैह्ना, आंदे रैह्ना, इस यज्ञशाला दी शोभा बधांदे रैह्ना। जय सीताराम। नारायण। तो छे कुर्सियां गुप्त दान च आइयां न, ते जेह्ड़े बेचारे इ'यां नेईं ख'ल्ल बेही सकदे, बमार, उं'दे लेई कुसै ने पर्दे बिच छे कुर्सियां भेजियां न, उं'दे नांऽ दी ताड़ी मारी ओड़ो। ओह् बंदा आखै कि मेरा नांऽ निं लैओ। अच्छा, ओह्दे बाद च साढ़े बिशु, साढ़े सुभाष चिब सदराइयें दे, जेह्ड़े साढ़े कैशियर बी हैन, सैक्रेटरी बी हैन, सब कुछ न, आश्रम दी पूरी देखभाल करदे न, बहुत सेवा करदे न। साढ़े सुभाष चिब सदराइयें दे बड़े पराने, 20-25 साल दे मेरे कन्नै चला दे न। ते सारी देखभाल उं'दा कम्म ऐ। उं'दे सुपुत्तर बिशु ने एह् डेकोरेशन दा सारा समान लाए दा ऐ। परमात्मा उं'दी कमाई च बरकत करे, उं'दा बड़ा बड़ा धन्यवाद कि एह् डेकोरेशन दा जिन्ना समान ऐ, बिशु दा समान ऐ। सुभाष हुंदे निक्के पुत्तर, ते सुभाष दी बी बड़ी सेवा, पूरा परिवार इत्थै सेवा बिच जुड़े दा ऐ। पूरा पूरा परिवार गै जुड़े दा ते तां चला दा भाई। मैं खुश होना कि सारा सारा परिवार साढ़े सत्तोआली ग्रां, पूरा ग्रां गै सेवा करा दा, बच्चे कोलू लेइयै साढ़े डैरे ग्रां, डैरे दी मैं हून आंदे होई महात्मा हुंदे कन्नै तरीफ करा दा हा। महा डैरे ग्रां दा और सत्तू आह्ली ग्रां दा नां सब तों दौनें दा उच्चा ऐ। बाकी सारे गै साढ़े सुचेतगढ़ दी बड़ी सेवा आई ऐ, साढ़े बुल्ले कोरोटाना दी, डैरा, सत्तू आह्ली, एह् सारे पिंड जेह्ड़े बड़े तन मन धन कन्नै इत्थै सेवा करदे न। कैह्ली कि इ'नेंगी पता ऐ कि भगवान कन्नै जुड़गे गै ते कम्म चलना, ते भगवान कन्नै जुड़ना तां गै होंदा, अस तन मन धन सेवा करगे ते अग्गें बधग फलग। साढ़े सतराइयां, एह् सारे लोकें दे सैह्योग कन्नै होआ दा ऐ। ते दूसरा, साढ़ी इक कुड़ी ऐ, इस्सै आश्रम दी ब्होई दी ऐ, ओह् चंडीगढ़ दे कोल। उन्न बेचारी ने 2100 रपेआ उत्थों भेजेआ, ओह्दे नांऽ दी इक ताड़ी मारो। शीतल ओह्दा नांऽ, चंडीगढ़ दे कोल ब्होई दी ऐ, बल्लाचौर कोल। ते उन्न 2100 रपेआ इत्थै दान कीता, भई महाराज दा जग चला दा, महाराज दे जग बिच आहुति पा दे। तुसें सारें आहुति पाई ऐ, बड़ी सेवा कीती ऐ तुसें। तो एह् सूचना हा। हून 2 मिंट लेई साढ़े गारू भगत आए दे न, एमएलए साहब, ज्यादा समां ते नहीं, क्योंकि असें हून जग खोलना ऐ, तो धन्यवाद ओह् बी करङन। ओह्दे बाद च कल कन्या पूजन ऐ, कल सारियां देवियां 10 बजे इत्थै पुज्जी जान सवेरे। विशाल कन्या पूजन होना, सारे ग्राएं दियां देवियां कंजकां 10 बजे इत्थै छोले भटूरे दा लंगर चलना ते देवियां आई जान। जय श्री राम। परम पूज्य शास्त्री जी महाराज, परम पूज्य सारा संत समाज और मानजोग संगत दा इतना इकट्ठ, और मैं समझना कि साढ़े शास्त्री जी महाराज जेह्ड़े इस युग च कठिनाई दे टाइम एह् बड़े बड़े वेद शास्त्रें च ते संतें दी सोच ऐ। हां, साढ़े बजुर्ग पिच्छे आखा दे हे एमएलए साहब कि शास्त्री महाराज ने एह् सत्तो आह्ली सतयुग बनाई ओड़े। सतयुग, सतयुग च बी इ'यै लेह् जागा हून पूजा पाठ होंदी। हां जी, बोलो। जित्थै सत्त दा प्रचार होंदा, उ'ऐ सतखंड ऐ महाराज। एह् तुसें सतखंड बनाया। तो वेदें शास्त्रें च ते बड़े बड़े जेह्ड़े ऋषि मुनि होए न, उं'दे विचार न कि सत्संग, सिमरन और सेवा, एह् संगत गी इस जीवन च पूरा ध्यान रखना चाहिदा ऐ। सत्संग च आना, संतें दे विचार सुनने और अपने जीवन गी उस तरफ लगाना, सिमरन करना उस परमात्मा दा जिन्नै असेंगी एह् जीवन दित्ता ऐ, एह् उत्तम जीवन दित्ता, लेकिन अस ओह्दा नांऽ भुल्ले आं। ओह्दा नांऽ जरूर लैना और सेवा करनी अपने मां बाप दी, जि'नें एह् संसार दस्सेआ, अपने आस पड़ोस दी, अपने देश दी सेवा करनी। अज्ज भगवान राम दा शास्त्री जी महाराज इत्थै सत्संग करा दे हे और अज्ज तुसें दिक्खेआ पूरे भारत वर्ष च गै भगवान राम दा नांऽ होआ दा। और अस भारत वर्ष बड़ा भागें आह्ला ऐ कि राम जी खुद अयोध्या जिसलै विराजमान होए, 500-600 साल लगी गे। और जेह्ड़ी साढ़ी संस्कृति इस भारत दी, उसी दबाइयै रक्खेआ। अज्ज पूरा देश, पूरा विश्व भारत दी संस्कृति गी पहचान करा दा। ओह् जेह्ड़ा इक सपना ऐ संतें महात्में दा, इसे असें विश्व गुरु बनाना ऐ भारत गी। ओह् इ'यै जे संत न जेह्ड़े, उं'दा गै आशीर्वाद ऐ, उं'दा गै, में आखना कि समाज दे प्रति योगदान ऐ कि साढ़े भारत दी अज्ज पूरी दुनिया च पहचान बना दा। तो में ज्यादा समय नहीं लैना। में भी और शास्त्री जी हुंदा मेरे उप्पर बहुत बड़ा आशीर्वाद। इ'नें एमएलए भी इ'नें बनाया। और जिसी अपने मन कन्नै आशीर्वाद दिंदे ना, ओह् म्हेशा अग्गें जंदा ऐ। कोई दा आशीर्वाद असेंगी मिलेआ, पूरी संगत गी आशीर्वाद मिलेआ। और साढ़े कमेटी दे प्रधान जी बी बड़े अच्छे विचार उ'नें दस्से, बहुत नेक आदमी। और इत्थै इतना इस आश्रम गी, ओह्दी तरक्की आस्तै मेहनत करा दे न। तो असें सारें गी पूरा भरपूर योगदान पाना चाहिदा, ताकि एह् आश्रम होर बधै फुल्लै। और असेंगी चलो परमात्मा, वाहिगुरु और श्री राम दा आशीर्वाद सारी संगत पर बने दा रवै। सारे परिवार सुखी रौह्न, सारे बच्चे अग्गें तरक्की करन, सारे भैनें भ्राएं च प्यार मुहब्बत बने दा रवै। जेह्ड़ा अज्ज अस प्रेम मुहब्बत कोला अस दूर जा दे आं, ओह् भगवान साढ़े पर आशीर्वाद रक्खन। उं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, उं'दा आशीर्वाद मिलेआ। जय श्री राम। तो एह् साढ़े पूर्व एमएलए गारू राम भगत हर साल औंदे न आशीर्वाद लैन। तो एह् माता रानी दा आशीर्वाद। हरिओम। तो कल असें 10 बजे कन्या पूजन करियै माता रानी कोलों आशीर्वाद लैगे, क्योंकि साढ़ा जम्मू जेह्ड़ा ना प्रांत, एह् देवी गी बड़ा मनदा ऐ। अस जिसलै पंजाब हिमाचल च जन्ने आं ते लोक इ'यै आखदे कि महाराज तुस कर्मे आह्ले ओ, वैष्णो देवी दे चरणें च तुस रौंह्दे ओ। ते अस माता दे नांऽ दा गै जग करने आं। उसलै करगिल च जेह्ड़ा युद्ध जित्तेआ हा, ओह् माता रानी ने गै जिताया। ते अस इस करियै माता रानी दे नांऽ दा हर साल जग करने आं। माता रानी गै सारे लोकें गी हरा भरा रक्खे, अन्न धन दे भंडार। मैं वैष्णो देवी अग्गें प्रार्थना करङ, हे मां, जिन जिन तेरे इस जग विच औरती पाई ऐ, औरती जानदे ओ ना, कोई चौलें दा दाना, कोई पैसा पाया ऐ, हे मां, हून तूं दिक्खना ऐ। अस ते इन्ने निं, पर तूं ते सब जाननी ऐ। हे मां, उं'दे अन्न धन दे भंडार भरेआं और सारें च प्रेम भावना बनाई रक्खेआ, सद्बुद्धि देआ। मेरी एह् मां अग्गें प्रार्थना ऐ। तो कल सारियां देवियां 10 बजे आई जाओ। 10 बजे कन्या पूजन मैं करना, ओह्दे बाद सतवाह कल बेही जाना मक्खी कोटली, जेह्ड़ा 2 तरीक समाप्त होना ऐ। फिर 3 तरीक अपने रमिये आश्रम च होंदा ऐ। साढ़े गारू एमएलए साहब आखा दे हे ना कि शास्त्री महाराज हुंदा बड़ा आशीर्वाद ऐ कि जिसलै साढ़े एमएलए साहब बने हे ते मेरे कोल आए हे, "महाराज कोई सेवा दस्सो।" ते में आखेआ हा, "संगत, ओह् जेह्ड़ा रमिये एड्डा एह् बने दा शैड, ओह् इ'नें बनाए दा ऐ, साढ़े एमएलए साहब ने बनाए दा ओह् जेह्ड़ा रमिये शैड बने दा ऐ।" तो क्योंकि सेवा करदे न, कोई बी अच्छी धार्मिक जगह कन्नै जुड़े दे रौंह्दे न, सनातन कन्नै जुड़े दे न, और कोई बी कम्म दस्सो ते हाजर होई जंदे न। तो इस करियै फिर 3 तरीक रिलीजियस सत्संग होंदा हर म्हीने दी। इत्थै 20 तरीक होंदा भाई, सुन लैओ पैह्ले, हर म्हीने दी 20 तरीक इत्थै सत्संग भंडारा होंदा। हर म्हीने दी 20 तरीक, अंग्रेजी म्हीने। तुसें 20 तरीक चेता रक्खा करो, सत्संग होंदा जिसदा समां 12 तो 4 बजे से दा। सत्संग होंदा, भंडारा होंदा। 20 तरीक आई जा करो इत्थै सत्संग भंडारा। जि'यां साढ़े प्रधान साहब आखा दे हे ना कि कट्ठे होइयै बेहियै राम राम जपा करगे, भजन कीर्तन करगे, 4 बजे आरती होंदी ऐ हर म्हीने दी 20 तरीक। सिर्फ घरा औने दी तुसें गी ऐ, इत्थै शैड बने दा, इत्थै कोई गर्मी निं ऐ। असें होई सकै थुआढ़े लेई कोई पक्खे बी लोआई ओड़चे कि ठंडा बेहियै राम राम जपेआ, शामी प्रसाद खाद्धा ते अपने अपने घरा गी। तो मैं सारें दा धन्यवाद करङ। हून साढ़े शेर सिंह साहब आखा दे न कि इक आशीर्वाद तुसें देना ऐ भजना कन्नै ते फिर आरती करनी, क्योंकि भजन जेह्ड़ा थुआढ़ा ओह् बड़ा ओह् ऐ। आओ इक भजन गाने आं, कन्नै कन्नै गै आरती शुरू करी ओड़गे ते फिर तुसें सारे लंगर प्रसाद खाइयै जाना ऐ। साढ़ी जेह्ड़ी इत्थै कमेटी ऐ, बड़ी अच्छी कमेटी ऐ भाई, बड़े तन मन धन कन्नै सेवा करदे न। साढ़ी कमेटी दे मैंबर न बलवान साहब, सुभाष चिब सतराइयें दे, फिर ओह्दे बाद साढ़े जगदीश राज पूरो भाने दे, जेह्ड़े बहुत इत्थै सेवा करदे न, कमेटी दे सैकंड प्रधान साढ़े। ओह्दे बाद च साढ़ा नामा माने दा, साढ़ा मेजर बुल्ले कोरोटाना दा, साढ़ा बचन बुल्लो कोरोटाना दा, साढ़ा दर्शन बुल्लो कोरोटाना दा, साढ़े विधिपुर दे लाला साईं दे सुपुत्र कृष्ण एंड जसपाल, पैह्ले उं'दे पिता जी ही न, अज्ज उं'दे दो पुत्तर इत्थै सेवा करदे न। इ'यां गै हर पिंडा दे, साढ़े सत्तोआली दा केह् नांऽ लैचे, ओह् सारा गै पिंड, सत्तोआली सारा गै पिंड। डैरे दा केह् नांऽ लैचे, डैरे दा सारा गै पिंड सेवा दा कमेटी मैंबर ऐ साढ़ा। तो इ'यां एह् साढ़ी कमेटी जेह्ड़ी ऐ, बड़ी अच्छी ऐ भाई। मतलब इन्ने आज्ञाकारी ईमानदार न एह् कि बस भगवान अग्गें मैं इ'यै प्रार्थना करां, भगवान इ'नेंगी इ'यै लेई हिम्मत दिंदा र'वै और इ'यै लेई धार्मिक कर्म करदे रौह्न। आओ लास्ट दो टप्पे गाइयै फिर आरती करचै। सारें दा धन्यवाद, पूरी संगत दा। हां, साढ़े जगत्तर सिंह गुआने दे इन्ने बजुर्ग होइयै बी तुसें दिक्खेआ कि'यां दौड़ी दौड़ी सेवा करदे न साढ़े जगत्तर सिंह होर। और साढ़े बाबू राम कंगे दे, एह् सारे इत्थै सेवादार न भाई। इ'नेंगी आखो कमेटी ते आखदे कमेटी निं, अस सेवादार आं। सेवा समझियै सारे सेवा करदे न, तो गुरु दी आज्ञा दा पालन करदे न। इं'दा इक्को मकसद ऐ कि गुरु दी आज्ञा दा पालन करना। तो बस जेह्ड़ा गुरु आज्ञा मन्नी आ, समझ लैओ कि मंत्र मूलम गुरु आज्ञा, वाक्यम मंत्र बी गुरु दी आज्ञा होंदी ऐ। तो भगवान इ'नेंगी, चन्ना साढ़ा रैपर दा, बहुत सारे इत्थै जेह्ड़े परमानेंट सेवा करदे न। हून मैं नाम गिन लेई पवां ते खरे 100 बंदा होई जाए, पर इस करियै इ'नें सारें गी माता रानी होर हिम्मत देवे, होर उत्साह देवे, रली मिलियै सारे करन। तो आओ इक भजन गाने। हो नी मैं कमली शाम दी कमली। ते एह् निं ऐ कोई होर बी I सकदा सेवा करन, खु'ल्ले दरवाजे न। सेवा भाई, जेह्ड़ा मर्जी अपने मन कन्नै सेवा। हून साढ़े सत्तोआली दे फौजी न बेचारे, सवेरे सवेरे झाड़ू मारा दे होंदे न इत्थै, तो बड़ी सेवा करदियां न साढ़ियां माता, भैनां, बजुर्ग, भ्राऽ, सारे। सेवा गै ते कमाल ऐ भाई। ओ नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं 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 कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, शाम दी। शाम दी अपनी मैं कमरा। ताली मारिए। रोगन रोगन हर कोई कहंदा, रोग ना लग्गा कोई। रोग ना लग्गा कोई। रोग ना लग्गा कोई। सानू रोग ना लग्गा कोई। आशा मां सानू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। कमली नी मैं कमली, कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली। श्री राम। हरि बोल। जय हो, हरि बोल। हारां वाली ने सानू कमली कीता। हारां वाली ने सानू कमली कीता। सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। भुल गई, भुल गई, भुल गई, भुल गई। नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली। श्री राम। रोग ना लग्गा कोई। शाम दी खातर पींगां पाइयां। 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 सब सखियां दे टुट्टन आइयां। सब सखियां दे टुट्टन आइयां। जे शामा तुसी आप नहीं आना। जे शामा तुसी आप नहीं आना। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी श्री राधे। भुल्ल गे सौह्रे पेके नी ओ। भुल्ल गे सौह्रे पेके नी ओ। भुल्ल गे सौह्रे पेके नी ओ। आशा मां संग गल गल ला ले। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली। कमली, नी मैं कमली। श्री राधे, हरि बोल। नचना, नी मैं नचना, नी मैं नचना शाम दे लाल मनोज लैके, नी मैं नचना शाम दे लाल, अज्ज मैनू नच लैन दे। नच लैन दे, नी सानू नच लैन दे। नच लैन दे, नी सानू नच लैन दे। नचना शाम दे लाल। ए अज्ज मैनू नच लैन दे। नचना शाम दे लाल। ए अज्ज मैनू नच लैन दे। दुनिया दे विच मैं नचेरा। दुनिया दे विच मैं नचेआ बथेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। अज्ज मैनू नच लैन दे। हरि बोल, श्री राधे। जय हो। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट त्रास, जनों के अवगुण बस दूर करो। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। आवे दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का, सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का।